घर। महेश केवट घर। हाँ। चलो महेश केवट घर पहले। चलो। साले नहीं तो ये फंसा के ना तो मुड़ी छील दूँ। कहाँ तू डौका बुला के ला? 5000 ले हवे। अब तोला नहीं बताय हे? 1300 ब्याज। हाँ, 1300 ब्याज हो। अरे ए लंगुटिया। हाँ मालिक। वो नंदलाल पूरा कहाँ गे? आतेच होही दादा। अरे बहुत, अरे, ए, आगे मालिक, आगे मालिक। अरे कितना समय लगा दे रे? चल, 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 चल मालिक। चलो वसूली में जाना है। चलो, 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 चलो। सीधा पकड़। ए मालिक। चलो सीधा चलो। अरे ए लंगुटिया। काय मालिक? काकर घर पहले जाना है, देख तो। महेश केवट घर जाना है भैया। के हजार है ओकर घर? अरे 5000 होय, 1300 ब्याज है दादा। 5000 के 1300 ब्याज हो गए? हाँ। का कहेस? 5000 के 1300 ब्याज है। काकर घर जाना है क्या? महेश केवट घर। महेश केवट घर। हाँ। चलो महेश केवट घर पहले। चलो। चलो। ए, सुन ना भैया। ओए। ए, महेश के केवट, यही घर का हाँ, ये घर हरे मालिक, ये हरे, ये घर। महेश केवट घर? हाँ, हाँ, ये घर हरे, इही हरे। अच्छा, चला, चला। अरे महेश, ए महेश, महेश। आवत हँव, कोन हे? इती आ, इती आ। आई, पाँव परत हँव मालिक। खुश रह। ए, मालिक, तोर कोई इज्जत नहीं है? दुरिहा ले पाँव परत हँव कहि दिस। अरे चुप। कहाँ तोर डौका, कहाँ है? घर म हे मालिक। कहीं चीज मालूम है कि नहीं है? अरे नहीं है मालिक, मोला तो मालूम का चीज होगे। अच्छा, तोर डौका ह दिवाली बार मोर से 5000 कहीं काम है कि लेगे रहिस हे, वो अभी तक ले नहीं दे। कहाँ तोर डौका बुला के ला? 5000 ले हवे। अब तोला नहीं बताय हे वो? मोला तो नहीं बताय। जा बुला के ला तो, जल्दी ला। रुक, मैं बुलावत हँव, कहत रहिस वइसे आगी आगी लग गे ऑटो में, अइसे कहिके बतात रहिस हे। हाँ। हाँ, अब मैं पूछ लेत हँव एक बार, तोरे मेर ले रहिस का? जल्दी बुला, जल्दी बुला, हाँ, तोर डौका ल बुला। ये हुआ। मिल जाए मालिक, मालिक, मिल जाए, जुगाड़ हो जाए। पेन कापी रेडी रख रे। हाँ, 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 रेडी मालिक, रेडी। रेडी ना लंगोटिया? हाँ। हाँ, हाँ। अरे निकल रे महेश। का होगे गौंटिया, का होगे गा, का होगे गा, का होगे गा? ये का चीज है? का होगे, का होगे? तोला मालूम है कि नहीं है? का होगे गा? दिवाली बार 5000 रुपया ले रहे। ले रहे हों गा, गौंटिया ले रहे हों गा। और ऑटो वाटो को कहीं काम काज कराना रहिस था? हाँ, ले रहे हों गौंटिया, ले रहे हों गा। ऑटो के काम कराए हों गौंटिया, तुम्हर पैसा में। बतावा का? ये सब चीज ला तोर डौकी नहीं बताए हे जी। अरे भुला गे रहे हों गा, नहीं बताए पा रहे हों गा। हाँ, जा पैसा पटा, लिख, महेश केवट लिख, कतना? हाँ। 5000 ले कतना पटात हस लिख। 1300 ब्याज है मालिक। 1300 ब्याज? हाँ। 1300 ब्याज हो गए। 1300 ब्याज हो गए। अभी तो सही से दे, 2 महीना, 1 महीना नहीं होय, कैसे 1300 कथे गा? मोर लुटिया ल डुबो दे हे का गा? 1300 निकाल, मतलब 1300 निकाल। धान वान नहीं निसे रे? अरे अभी तो मंडी उंडी म ओदे लेगत हे गा, तेखर बाद दे देहूँ गौंटिया, तोर पैसा ला कहीं लेके नहीं जाऊँ, तुहर पैसा ला बिल्कुल देहूँ। 1300 ब्याज ह ज्यादा हो जाथे गा, मोर जैसे गरीब सुबह से शाम तक में 200-400 रुपया रोजी ह बन जाथे। ये सब चीज ला छोड़, तारीख बता, के तारीख के देबे? अगले महीना 35 तारीख के दे देहूँ गा। ये साले कदे जगह 35 तारीख आ गे रे? ये साले अतिक जल्द पैदा हो गए हों, ये 35 तारीख तो आज तक साले कोई दुनिया का कहीं संसार में नहीं है, कोई 35 कोई तारीख होथे जी? ए, मालिक भुला गे रहे हों गा। हाँ, 31 तारीख के होथे रे भाई। अब तो 31 के देना, हाँ। मैं तोला 30 तारीख के दे देहूँ गा, महू हा। महेश, महेश केवट। महेश केवट कहे पड़थे, अब हाँ। कोई नहीं देस बाबू। हाँ। ते तोर डौकी ल उठा के ले जाबो, समझ गेस ना? अरे, ए मालिक। हाँ? डौकी ल काबर उठाहा भैया, 1300 में 5000 में गा? ते जान। इतना सस्ता रेट हो गया होगा। ते जान। अरे, एक पैंत ऑटो बर दे हे, तेला ऑटो बर समझ में आथे। हाँ, तो नहीं देबे, जब ते डौकी ले जाएंगे, समझ गेस ना? सुन, हाँ। अगर 30 तारीख के पैसा अगर नहीं पटाबे, हाँ। फिर तोर डौकी ल उठा के ले जाएंगे। डौकी ल उठा के ले जाओ? हाँ, हाँ। ये कैसे कहिथा गा? अबे तो ये का कहत हे? 5000 के कारण का कहत हे? पैसा निकाल, फिर ब्याज ले निकाल 1300। ए पैसा ले, एकर में लेग ना जाके, एला धर के लेग त कहाँ लेगबे? नहीं तो वही चीज बतात हों, मतलब पैसा 30 तारीख के पड़ जाना चाहिए, मतलब पड़ जाना चाहिए ना। ले जी, हाँ। पटा दे, नहीं तो मोला कहा सुन ले रही, हाँ। अरे, चलो रे। मालिक। ओए। ये तोर बाई बन गे मालिक। अबे। ए, ये कैसे कर सकता है? 5000 में तो बाई एला खरीद ले का? चलो आगे चलो। हाँ, लेवा, चलो, आगे चलो, चलो। तुम्हार पैसा दे दा। सुन ना। ए, उनकर पैसा दे दे, इज्जत से बता देथों, हाँ। पैसा ला दे, हाँ। ये साले गांव के गौंटिया धन लुटेरा हे। लुटेरा संगीत नो, गौंटिया नो हई हे के हा। पूरा लुटेरा हे, तैसे लगथे। 5000 में डौकी ल उठा के ले जाओ कहथे। डौकी लेके गोठ गोठियाथे। तोला कहिथे ते कोई समझ में आवत हे भाई। तोला लेगी उठा के, अगर तब पैसा चल बे। बता तो पैसा दे। मोला काबर लेगी उठा के? पैसा देबे ओकर। हाँ, ले चल दे दे, चल, चल। रे लंगोटिया। काय मालिक? अब काकर घर जाना हे, देख तो रे। अरे कोचिया के हे घर हे गा। कोचिया घर हे? हाँ। ए, रुक तो, रुक तो। ए, कोचिया का करना हे गा? अरे, वही परगनिहा के ओखर बेटा के। परगनिहा के बेटा के? हाँ। ओकर के लाख हे? ओखर 1,25,000 हे। 1,25,000 हे? हाँ, मूलधन जोड़ के मालिक। हाँ, हाँ। हाँ। चल, मूल कतका हे, मूल? ओखर मूल हे 99,000। अरे, 99,000। चलो, चलो, चलो। 26,000 ब्याज। चलो, हाँ। चलो, कोचिया घर चलो। चलो, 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 चलो। मालिक, हाँ। ई घर हरे, ई घर हरे। अच्छा, ई घर हे? हाँ। परघनिया, ओ परघनिया, परघनिया। कोन हे? कोन हे? या, माइलोगिन। कहाँ तोर डौका, कहाँ हे? घर में हवय। घर में? हाँ। काय करत हे? सोए। चलो उठा लो, चलो, चलो, चल। चलो, चलो, चलो। ले गौटिया सन आहे कहाथे। ए जी, ए जी। ए, ए, ए। सुन तो पहिली, ओ दे कोने गौटिया सन आहे, पूछत हे तुमन ला। ओ दे आहे, ओ दे हवय, ओ दे बइठे हे, लाग, ओ दे बइठे हे अंगना में। हैं? ओ दे आहे। गौटिया सन आहे। उठ, थोकन धर। उठ, चल। कोन आहे? ओ गौटिया सन दिखत हे, कोने ते महूं पहिली बार देखे हंव, चिन्हत नइ हंव, तुमन ला बलावत हे। ओ दे हवय। अउ देख के, देख के, देख के, ओती बइठे हे, ओती। हिसाब से चल। पूछत हे, ओ दे हवय। ए, कोन हे? ए? अरे बाबू, अरे! कोन हस यार? हाँ? त कोन हस, त निकल बे, निकल। साले नहीं तो ये फंसा के ना तो मुड़ी खींच दूं। अरे! ए, ए, कइसे, का हो गे? अच्छा, सुन, सुन। हाँ, हाँ। तोर डौका के चाल ला जानत हस कहीं ना? मैं का जानहूं, मोला बताही तब जानहूं। सुन, तोर डौका ना पिए बर मांग मांग के 99,000 कर दे हे, 26,000 ब्याज हो गे। त 1.25 लाख रुपया मोला अभी चाहिए, नहीं त मैं गाड़ी उठा के अभी ले जाहूं। पूछ तोर डौका ल, पूछ, पूछ। त तुहू मन हा गौटिया दे हवा पैसा लागा मा ठीक करे हवा। त बने असन आदमी ल देता, ये मंदहा दरुहा तुमन हा दे हवा। अरे गाड़ी लेगहूं, ओला लेगहूं, के कहा था कि हिल ले जावा, ए, लगा। निकलो। अबे। निकलो। का निकले बे? सुन, ओला लेके हमन का करबो? हैं? एला लेके, एला लेके तैं चुप रही, हम एकर मेर बात करत हन। अरे, निकल। अबे, ये देख तू लौड़ी पर जाही बतला देहूं। ए रे, एकर गाड़ी ल उचा रे, गाड़ी ल उचा। ए भाई। गाड़ी में लेगन नहीं दमा। ए भाई। एला लेग। काय? कोन हे? कोन हे एमन, कोन हे एमन? पैसा लेगे कहाथे। का पैसा? कइसने पैसा? का बेटा, कइसे पैसा, का पैसा, का नहीं पैसा ना? त कोन हे यार? रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ, हाँ। रुक जा। अभी एकर मजा ल मत बताओ रे। ये पिए खाए हे। हाँ। ये साले के जब होश आही नहीं, तब एला पकड़बो नहीं, हाँ। त डौकी डौका माफी मांगे बर आही हमन। सुन ना। ओए। डौकी लेग। आय? एकर डौकी ले। मोला काबर लेगही? काबर नहीं लेगही? काबर लेगही? पैसा दिस त मोला खड़ा करा के लेगे का? दे हे दे डौकी, देवत हस तो डौका ला कहिके। अबे। बता पहिली। ए, ए, डौकी ले। पिए खाए आदमी से बहस करना बेकार हे। हाँ। अपन साहू सेठ का। अरे। कइसे लंगोटिया? हमन चले, हमन बाद में मिलना बेटा। छोड़। चीज बेच दे दो। इही ले खाई। कोने हाय ही तेन हा। मोला लेगहूं, गाड़ी लेगहूं, कहि कहाथे, कोने? कोने? बराबर लड़भी लड़भी मत कर, बता देत हंव। कोने ओ हा? कोन रे? हाँ? अबे मैं कुछ नहीं जानता। कुछ नहीं जानता, कइसे तोर घर में पेल दी? पैसा 99,000 रुपया ले हे, कहि कहाथे। हाँ, तो का है, लागा ले ले, का करे है, का ले, मोर बातो कहीं नहीं लाचला, घरों नहीं लाचला, कमन इसने परे हवा, का करे तैं है? तो डौकी लो हमार। कहाँ कहाँ से आ जाते बंदर? कहाँ कहाँ से आ जाते हैं, कहाँ फंसते हैं? पैसा आते का 99,000 रुपया। अरे, छोड़। अब पहिली के लागल छूटे जो का? तुम हाथ ला छोड़ दे, हाथ ला खड़ा हो, ए में रही। ओला लेके गाड़ी लेके, ओला लेके, हाँ, कहीं कहात रही से। मोर हाथ ला छोड़। हाथ ला छोड़, हाथ ला। ए! होशियारी झन मार, बता दे। ए? ताय हा काबर लेच पैसा ओकर करा? काबर लेच पैसा? का करच पैसा लेके? हाँ? का ताय हा ना लेके पिए होबे बेवड़ा, पिए कोन का ए, कइसे ए, पूरा लान फान ला जानबेच नहीं करंव मैं, कहीं लान फान ला। जानबेच नहीं करंव, कहा थत्ते हा। ए ले अबे गाड़ी ले। ए, काय बोलत रे? मत बोला, मत तो डौकी और हो, हाँ, महूं भुला जाबे का नशा मा? गो। गौ कहा थत्ते हा। भगे में ले, ओती चल थन कहीं कहा थत्ते हा। लागल छुड़बे अब ता, मजाक हम। अब मोर ना। ए, अब पिए लगे। तब ना दिमाग ह होश में आही हल्के से।